हाथी घोड़ा पाल की जय, कन्हैया लाल की। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं अभी मौजूद हूँ गुढ़ियारी के पड़ाव म, जहाँ बिल्कुल आप मन ला ये गणेश चतुर्थी के मौका म नंद बाबा के झांकी हमन ला देखे बर मिली। नंद ग्राम ये पूरा बनाए गे हे राजधानी रायपुर के गुढ़ियारी के पड़ाव म, जहाँ हर साल अलग-अलग भगवान के लीला के झांकी हमन ला देखे बर मिलथे। तो अब ये साल जो हे नंद ग्राम के झांकी हमन ला देखे बर मिली। बिल्कुल कृष्ण लीला में ए बार रम जाना हे, डूब जाना हे अउ भक्ति में कृष्णमय हो जाना हे। ये पूरा छत्तीसगढ़ जो हे, पूरा रायपुर जो हे, ए बार कृष्ण भक्ति में डूबही। आप मन ला ये झांकी में जो अभी तैयारी चलत हेबे, ये आप मन ला मैं दिखाऊं, काबर अभी 2-3 दिन के समय बचे हवे अउ बिल्कुल तैयारी जो हे एकदम अंतिम पड़ाव में हे अउ पड़ाव के झांकी जो हे बिल्कुल कृष्णमय होने वाला हे। आप मन मोर पीछे देख सकते हो कि हाथी घोड़ा पाल की जय, कन्हैया लाल की। बिल्कुल आप सब्बो झन ला गणेश चतुर्थी के गाड़ा गाड़ा बधाई हे, शुभकामना हे, मंगलमय भगवान विघ्नहर्ता गणेश आप सब्बो झन के दुख ला दूर करे, अइसन मैं कामना करत हूँ। तो संगवारी हो, बिल्कुल आप मन वीडियो म बने रहो। अउ चलो आप मन ला मैं दिखात हूँ तैयारी आखिर कहाँ कुछ होए, का कुछ तैयारी बचे। यहाँ से आप मन के एंट्री होई अउ सीधा नंदग्राम पहुँच जाहू आप मन हा। बिल्कुल तैयारी जोर शोर से चलत हे। ये संगवारी आप मन देख सकथो, बड़ा सुग्घर झांकी तैयार। बस अब कुछ ही अउ 1-2 दिन बचे हवे, तहान आप सब्बो झन मन ला भगवान कृष्ण के ये सुंदर लीला के दर्शन होही झांकी के जरिए। बड़ा सुग्घर झांकी तैयार होवत हे। बिल्कुल राधे राधे, पूरा गुढ़ियारी, पूरा रायपुर राधे राधे मय हो जाही। हर साल राजधानी रायपुर के गुढ़ियारी के पड़ाव म अलग-अलग भगवान के झांकी प्रस्तुत करे जाथे। ये बार जो हे नंद ग्राम पूरा बनाए गे हे, तैयार करे गे हे। जो ये काम करत रहिस हे, सजावट के काम पूरा करे, झांकी जो बनाए हे, ओखर से भी गोठ बात करबो कि कैसे का का तैयारी लगिस हे, कहाँ कहाँ से का का कारीगर आए हे, अउ का का कतना दिन के मेहनत हे, ये सब्बो चीज ला आप मन ला दिखाए के कोशिश करबो। अभी तैयारी आधा अधूरा हे, अउ जो हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये 2 दिन के काम अभी बचे, ओखर बाद फिर पूरा कंप्लीट हो जाही। काम पूरा युद्ध स्तर म चलत हेवे। पानी तो अभी नहीं गिरत, लेकिन हाँ, आज जो है पानी गिरत हेवे, एकर वजह से काम में थोड़ा रुकावट आ गे। आप मन देख सकते हो, जब लाइटिंग होही अउ लाइटिंग के बाद जब हम भगवान के दर्शन करबो, तो कतना आनंदमय लगही, कृष्णमय लगही। राधे राधे आप सब्बो झन ला। अउ जोन जोन अभी कुछ कुछ बचे हे, है ना, तो ये आप मन देख सकत हो, पूरा नंद ग्राम के हमला यहाँ पूरा देखे दर्शन होही, दर्शन होही भगवान के। अउ अलग-अलग भगवान के झांकी, अलग-अलग रूप म भगवान कृष्ण भगवान जो आप मन ला दर्शन दे हे, ये चीज हमला यहाँ देखे बर मिलही। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन देख सकथो, नंद ग्राम के सुग्घर झांकी हमला ए बार पड़ाव म देखे बर मिलही। काम हो गे, लाइटिंग वाइटिंग के बस काम बचे हवे, बाकी पूरा पंडाल सज गे हे, तैयार हो गे हे। अउ बिल्कुल कम से कम 20 से 25 दिन के मेहनत लगे हे गुढ़ियारी में। अउ हर साल हमन देखथन कि अलग-अलग भगवान के लीला हमन ला देखे बर मिलथे। अउ ये आप मन ला दिखा देथों, सामने के जोन भगवान कृष्ण के सुंदर मनोरम फोटो दृश्य यहाँ आप मन ला देखे बर मिलही, नंदग्राम भगवान कृष्ण के। तो अइसन झांकी। नंदग्राम बनाने के लिए 2.5 महीना पहले हम लोगों ने तैयारी चालू की और ये 30 लाख के बजट में पूरा बन रहा है सेटअप। और इसमें कृष्ण भगवान के बचपन से लेके लास्ट में नंदग्राम के जितने भी कला, क्या बोलते हैं, कृष्ण भगवान ने जो रास लीलाएं जो की हैं, लीलाएं जो की हुई है, उसका सबका वर्णन दिया हुआ है इसमें। कभी रामायण से, कभी महाभारत से, बिल्कुल। तो कभी हनुमान जी का, सब यही तो है। बजट क्या रहा इसका? ये 30 लाख के करीब करीब का बजट है सब। ये जो आए हैं, जो पूरा ये सेटअप जमाए हुए हैं, कहाँ के थे? ये दुर्ग के। दुर्ग के। हाँ। इससे पहले और कहाँ कहाँ कुछ किए हैं काम छत्तीसगढ़ में? हाँ, छत्तीसगढ़ में करते रहते हैं। यहाँ गुढ़ियारी में हम लोगों ने इससे पहले 15 साल काम किया है। हाँ। और अभी 5-6 साल से मैं नहीं कर रहा था, मैं उधर भिलाई का ही काम कर रहा था। जी। भिलाई में भी हम काम कर रहे हैं, राजनांदगांव में, भिलाई में। भिलाई में और क्या क्या नया देखने को मिलेगा भैया? भिलाई में अमरनाथ, भिलाई में अमरनाथ गुफा का बना रहे हैं हम लोग वहाँ पर। हाँ। और वहाँ पर करीब 35 फीट ऊंचा शंकर भगवान की मूर्ति है, जिसकी जटाओं से पानी। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके ज़रूर बताओ। बिल्कुल जब शुरू हो जाही झांकी, गणेश चतुर्थी जब शुरुआत हो जाही, तब झांकी के भी लोगन मन के दर्शन खूब करही, कृष्णमय होही, सब राधे राधे बोलही। उहू समय आहूँ, लोगन मन से बातचीत करहूँ, का कुछ कहना है झांकी ला देखे के बाद। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे।